ᱟᱨᱢᱤ ᱨᱮ ᱵᱷᱚᱨᱛᱤ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱱᱤᱛ ᱦᱩᱞᱥᱟᱹᱭ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱢᱩᱫᱽᱨᱮ ᱤᱱᱰᱤᱭᱟᱱ ᱟᱨᱢᱤᱭᱟᱜ ᱢᱟᱨᱟᱝ ᱵᱚᱭᱟᱱ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱯᱷᱟᱹᱫ ᱨᱮᱱ ᱪᱤᱯ ᱦᱚᱞᱟ ᱡᱚᱭᱮᱱᱴ ᱯᱨᱮᱥ ᱠᱚᱱᱯᱷᱟᱨᱮᱱᱥ ᱞᱮᱫᱟ ᱠᱚ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱚᱜᱽᱱᱤᱵᱤᱨ ᱭᱳᱡᱽᱱᱟ ᱵᱟᱝ ᱨᱩᱣᱟᱹᱲᱚᱜᱼᱟ᱾ ᱟᱨᱢᱰ ᱯᱷᱳᱨᱥ ᱟᱜ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱠᱟᱱ ᱩᱢᱮᱨ ᱫᱚ ᱪᱤᱱᱛᱟᱹ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱨᱚᱱ ᱦᱚᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮᱜᱮ ᱠᱟᱨᱜᱤᱞ ᱨᱤᱵᱷᱤᱭᱩ ᱠᱚᱢᱤᱴᱤ ᱦᱚᱸ ᱜᱟᱯᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱨᱮᱠᱚ ᱯᱨᱚᱠᱳᱯ ᱞᱮᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱚᱜᱽᱱᱤᱵᱤᱨᱟᱜ ᱴᱟᱨᱢᱥ ᱚᱯᱷ ᱥᱟᱨᱵᱷᱤᱥ ᱨᱮᱜᱩᱞᱟᱨ ᱫᱚ ᱯᱷᱟᱹᱫ ᱠᱚ ᱞᱮᱠᱟ ᱜᱮ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱯᱷᱟᱹᱫ ᱠᱚ ᱪᱤᱯ ᱟᱜ ᱞᱮᱠᱟ ᱛᱮᱜᱮ ᱵᱟᱲᱟᱭ ᱟᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ 24 ᱡᱩᱱ ᱦᱤᱞᱳᱜ ᱠᱷᱚᱱ ᱜᱮ ᱚᱜᱽᱱᱤᱯᱚᱛᱷ ᱭᱳᱡᱽᱱᱟ ᱦᱚᱛᱮ ᱛᱮᱜᱮ ᱨᱮᱡᱤᱥᱴᱨᱮᱥᱚᱱ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ ᱟᱨ ᱚᱱᱞᱟᱭᱤᱱ ᱛᱮ 24 ᱡᱩᱞᱟᱭ ᱦᱤᱞᱳᱜ ᱵᱤᱰᱟᱹᱣ ᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ये रिफॉर्म लॉन्ग पेंडिंग था। सबसे ऊपर वाली आप स्टेटमेंट देखिए, ये स्टेटमेंट आज की नहीं है, ये 1989 की स्टेटमेंट है। 1989 में ये काम शुरू हुआ था। हमारी तमन्ना थी कि ये काम शुरू हो, बट उसकी और भी कई सारी पहलू थे। वो चाहता था कि ऑफिसर की एज कम हो, कमांडिंग ऑफिसर की एज कम हो, टीथ टू टेल रेशियो कम हो। तो एक एक करके ये काम शुरू करा गया। कमांडिंग ऑफिसर की एज कम करी गई, जो हमारी टीथ टू टेल रेशियो है वो कम करी गई। उसके बाद कारगिल रिव्यू कमेटी के अंदर अरुण सिंह कमेटी ने बोला एक सीडीएस का गठन होना चाहिए, वो काम हुआ। अब उसी चीज को आगे ले जाते हुए हमने जो नेक्स्ट रिफॉर्म था, वो था कि किसी तरीके से जो एज हमारी 32 साल है, ये देखिए, ये बता रहा है 30 साल, 1989, आज ये 32 साल पहुंच गई है। 32 साल को किस तरीके से 26 साल ला सके। ऐसा क्यों हमारे को यूथफुल प्रोफाइल चाहिए? ये क्यों चाहिए? बिकॉज आप सबको मालूम है, 2030 के अंदर हमारे देश के अंदर 50% पीपल 25 साल की उम्र से कम होंगे। क्या ये अच्छा लगता है कि देश की सेना जो रक्षा कर रही है, they are 32 years? ये हमारा सिर्फ एक ही मुद्दा है कि हम किसी तरीके से यंग हो जाएं। इसको स्टडी करा गया पिछले 2 साल, एंड ये सीरियस वर्क पहले तीनों चीफ, जनरल रावत मिलके एंड कई लोगों से इसके बारे में डिस्कशन करी कि क्या क्या तरीके हैं, इसकी परसेंटेजेस कैसे करें। उसके अलावा हमने स्टडी करी बाहर के देशों की। इंडियन एयरफोर्स, भारतीय वायुसेना में अग्निवीर बैच 1 ऑफ 22 के रजिस्ट्रेशन की प्रक्रिया 24 जून से शुरू हो जाएगी। ये एक ऑनलाइन सिस्टम है, जो हमारा well established star examination system है, उसी के तहत ये नोटिफिकेशन और रजिस्ट्रेशन चालू होगी। इसके ठीक एक महीने बाद 24 जुलाई से जो फेज़ 1 ऑनलाइन एग्जामिनेशन है, उसकी प्रक्रिया शुरू हो जाएगी और दिसंबर के अंत तक हम पहले बैच अग्निवीर को एनरोल कर लेंगे और 30 दिसंबर से पहले बैच की ट्रेनिंग शुरू हो जाएगी। For the benefit of viewers in English, the notification and registration process for the enrollment of first batch of Agniveers into the Indian Air Force will go live online on 24th of June. Exactly one month later, on 24th of July, the well-established system of online examination for phase 1 will commence, and before the end of the year, the first batch, the intake 1 of 22 for Agniveer for Indian Air Force, will be enrolled, and 30th December is the date on which the training for intake 1 of 22 will commence. हम लोगों ने, भारतीय नौसेना ने, आपकी नौसेना ने जो कि रिक्रूटमेंट प्रक्रिया है, उस पर पूरा काम कर लिया है ऑलरेडी। और अगले 2-3 दिनों में 25 जून तक हम लोग अपना जो एडवर्टीजमेंट है, वो मिनिस्ट्री ऑफ इंफॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग को भेज देंगे। उसके बाद, जैसा कि एयरफोर्स ने बताया, Can you hear me? Can you hear me now? Okay, sorry, फिर से शुरू करता हूं मैं। तो जैसा कि एयरफोर्स ने बताया कि हम लोग ने भी अपनी रिक्रूटमेंट प्रक्रिया शुरू कर दी है और अगले 2-3 दिनों में 25 जून तक जो हमारा एडवर्टीजमेंट है, वो मिनिस्ट्री ऑफ इंफॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग में पहुंच जाएगा। एयरफोर्स की तरह हमारा रिक्रूटमेंट भी ऑनलाइन होता है और वो भी एक महीने के अंदर जो हमारे स्टेप्स हैं रिक्रूटमेंट के, वो सब शुरू हो जाएंगे। और मुझे हमारी जो टाइमलाइंस हैं, उसके हिसाब से 21 नवंबर जो हमने डेट चुनी है, 21 नवंबर को हमारा फर्स्ट अग्निवीर हमारी जो बेसिक ट्रेनिंग इंस्टीट्यूशन है आईएनएस चिल्का उड़ीसा में, वहां पर रिपोर्ट करना शुरू कर देगा। ᱚᱜᱽᱱᱤᱯᱚᱛᱷ ᱭᱳᱡᱚᱱᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱱᱤᱛ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱢᱤᱫ ᱱᱟᱣᱟ ᱟᱸᱫᱮ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱯᱷᱟᱹᱫ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱚᱜᱽᱱᱤᱵᱤᱨ ᱵᱮᱱᱟᱣ ᱫᱚ ᱮᱠᱟᱞ ᱜᱮ ᱡᱟᱹᱨᱩᱲᱟᱱᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚ ᱚᱜᱽᱱᱤᱵᱤᱨ ᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱜᱮ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱯᱷᱟᱹᱫ ᱦᱩᱭᱩᱜ ᱨᱮᱱᱟᱜ ᱪᱟᱱᱥ ᱠᱚ ᱧᱟᱢᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱧᱮᱞ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱠᱤ ᱱᱚᱣᱟ ᱚᱜᱽᱱᱤᱵᱤᱨ ᱭᱳᱡᱚᱱᱟ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱚᱜᱽᱱᱤᱯᱚᱛᱷ ᱭᱳᱡᱚᱱᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱡᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚ ᱢᱩᱫᱽᱨᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱮᱥᱮᱨ ᱮ ᱜᱤᱰᱤᱫᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱫᱚᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱞᱮᱜᱮ ᱮᱴᱟᱜ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱥᱮᱱᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱠᱚ᱾ ᱢᱳᱫᱤ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱚᱜᱽᱱᱤᱯᱚᱛᱷ ᱭᱳᱡᱚᱱᱟ ᱵᱤᱨᱩᱫᱷ ᱛᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮ ᱦᱩᱞᱥᱟᱹᱭ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱤᱨᱩᱫᱷ ᱨᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱡᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚ ᱰᱟᱦᱟᱨ ᱨᱮᱠᱚ ᱟᱬᱜᱚ ᱞᱮᱱᱟ ᱟᱨ ᱦᱩᱞᱥᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱟ ᱠᱚ, ᱡᱟᱦᱟᱸᱛᱮ ᱨᱮᱞᱣᱮᱣᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱦᱟᱹᱱ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱢᱩᱫᱽᱨᱮ ᱛᱤᱦᱤᱧ ᱠᱤᱪᱷᱤ ᱜᱟᱱ ᱜᱚᱱᱚᱴᱷᱚᱱ ᱠᱚ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱵᱚᱱᱫ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮ ᱟᱨᱯᱤᱮᱯᱷ ᱟᱨ ᱡᱤᱟᱨᱯᱤ ᱦᱟᱭ ᱮᱞᱟᱨᱴ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱨᱯᱤᱮᱯᱷ ᱨᱮ ᱢᱟᱨᱟᱝ ᱟᱹᱢᱟᱹᱞᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱷᱟᱭᱞᱮᱱᱥ ᱞᱮᱠᱟᱱ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱠᱚ ᱠᱚᱨᱟᱣᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱮᱠᱥᱚᱱ ᱦᱟᱛᱟᱣ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱤᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮ ᱥᱩᱨᱚᱠᱥᱟ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱟᱹᱰᱤ ᱠᱚ ᱠᱮᱴᱮᱡ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱ ᱚᱠᱛᱚ ᱚᱜᱽᱱᱤᱯᱚᱛᱷ ᱭᱳᱡᱚᱱᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱩᱪᱷᱟᱹᱱ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱤᱱᱟᱹ ᱛᱟᱭᱱᱚᱢ ᱫᱟᱨᱟᱢ ᱨᱮ ᱵᱤᱦᱟᱨ ᱠᱷᱚᱱ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱟᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱦᱚᱱᱚᱛ ᱯᱚᱱᱚᱛ ᱠᱚᱨᱮ ᱜᱮ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢ ᱞᱮᱱᱟ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱦᱩᱞᱥᱟᱹᱭ ᱨᱮᱱᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱡᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱷᱚᱱ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱟᱛᱮ ᱰᱟᱦᱟᱨ ᱠᱚ ᱟᱬᱜᱚ ᱞᱮᱱᱟ ᱟᱨ ᱰᱟᱦᱟᱨ ᱡᱟᱸᱜᱮ ᱫᱟᱨᱟᱢ ᱠᱷᱚᱱ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱟᱛᱮ ᱨᱮᱞ ᱨᱮᱱᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱠᱚ ᱦᱟᱹᱱ ᱞᱮᱫᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ 200 ᱠᱳᱴᱤ ᱠᱷᱚᱱ ᱦᱚᱸ ᱰᱷᱮᱨ ᱠᱟᱹᱣᱰᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱦᱟᱹᱱ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱛᱤᱦᱤᱧ ᱨᱮ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱟᱨᱦᱚᱸ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱵᱚᱱᱫ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱦᱚᱦᱚ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱧᱮᱞ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱛᱤᱦᱤᱧ ᱞᱮᱠᱟᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱮᱥᱮᱨ ᱮ ᱜᱤᱰᱤᱭᱮᱫᱟ ᱟᱨ ᱚᱠᱟ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢᱚᱜᱼᱟ᱾